श्रेष्ठाय नमो कालाय नमो कलविकलाय नमो बलाय नमो बलप्रबोधनाय नमो सर्वभूतवनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरे मम रात्यतः दिव्यतः सन पर्षदुर्गाने विश्वानावेम सिन्धुं दुर्चात्यग्निः कामग्निवन्ना तपसा ज्वलन्ति वैरोचनकरफले सुष्टां दुर्गां देवं शरणमहं प्रपद्ये सुतमोऽस्तु सर्पेभ्यो एके च पृथ्वीमनो येऽन्तरिक्षे दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः एदो रोचसे दिवो एवा सूर्यस्य रश्मिभिः येषामप्सु सदकृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः మీరు ఇటువైపు ఓం నమోస్తు సర్పేభ్యో ఏకే చ పృథ్వీమనో యేऽन्तरिक्षे दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः रसवाजिनः सुरभिनो हिष्ठामयो भुवास्तान ऊर्ध्वे ददातनः महेरणाय चक्षसे यो व श्रोतमोरसस्तस्य भाजायतनः शरीते यो मातर तस्वा रङ्गमा दिव्याय स्वादरिन्द्राय जीवसे स्वादुर्मित्र वरुणाय बृहस्पते मधुर्माधा मधु स्नपयुक्त मधु वातारुता इति मधु क्षिरन्ति सिन्धुः माध्वे सन्तोषति हिमद्रक्तपदोषधि తర్వాత చక్కెర మధుం మానవనస్పతిర్మధుర్మ సూర్యः మాధ్వేర్ఘావో భవంతు నః స్వాదుః పవస్య దివ్యాయ స్వాదురింద్ర జీవసే స్వాదుర్మిత్ర వరుణాయ బృహస్పతే మధుర్వాధాభ్యः ఇది శర్కరేణ స్నపయామి స్వాదుః పవస్య దివ్యాయ స్వాదురింద్ర జీవసే తర్వాత పన్నీరు ఓం సర్వమంగళమాంగళ్య శివే సర్వార్ధసాధికే शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते ओम श्री संतानादेवतभ्यो नमः मानसादेवी सहित श्री सुब्रह्मण्येश्वर स्वामिन्ये नमः इति पुष्पोदकेन स्नापयामि दुर्गानि विश्वनामं सिन्धुं दुर्गाग्निहेतामग्निवन्नं तपसा ज्वलन्ति वैरोचनिकरफलेषुष्टान् दुर्गां देवीं शरणमहाप्रपद्ये सुतरस्वस्य नमः पारयानभ्योऽस्मात् स्वस्ति बिल्कुल दुर्गा विश्वाः पुष्पपृथ्वी घोडानरुभि भवा लोकातनयाशम्योः विश्वान्नो दुर्गाः भवद्यविता तनूनाः प्रतुरा जितुंसामानवग्रहणपरमासहस्तात् सर्वपर्ष दुर्गा विश्वरावेव सिन्धुं दुर्गात्यग्निः प्रतोष्कमेढ्यधुरे समाशोतनव्य सत्स्य स्वाब्जाग्ने प्रपरे स्वास्मभ्य सौभाग्यमायस्वाः गोभेर्जुषो विष्णुरज्ञसञ्चरेम नागशुश्रू संवसाన వైష్ణవి హలోకమదహంతాక ఆత్యాసి నమస్కారం చేసుకుని రండి. ఓ నమోస్తు సర్పేభ్యో ఏకే చ పృథ్వీమనో యేऽन्तरिक्षे दिव्येभ्यः सर्पेभ्यो नमः एतो रोचसे दिवो एव सूर्यस्य रश्मिभिः येषामप्सदकृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः. ओम सज्जो जातं प्रपद्यामि सज्जो जातवे नमः भवे भवेनादिभवे भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठ नमो श्रेष्ठ नमो कालाय नमो कलविकलाय नमो बलाय नमो बलप्रमोधनाय नमो सर्वभूतवनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो ब्रह्माधिपतिर्ब्राह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो